नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ के सरकार में जल्द ही मंत्रिमंडल का विस्तार हुई। सुबह सपा के अध्यक्ष ओम प्रकाश राजभर कैबिनेट मंत्री बनावल जा सके न। सपा छोड़ने के बाद भाजपा में शामिल होके जा रहल दारा सिंह चौहान के भी मंत्रिमंडल में जगह मिल सकेला। पार्टी के उच्च पदस्थ सूत्रन के मुताबिक सुबह सपा से भइल गठबंधन का शर्त के तहत राजभर के कैबिनेट मंत्री बनावल जा सकेला। उनके द्वारा सरकार में महत्वपूर्ण मंत्रालय का कमान भी मिल सकेला। अगले वर्ष होखे वाला विधान परिषद चुनाव में सुबह सपा के एगो कार्यकर्ता के परिषद में सदस्य भी बनावल जाई। वहीं सपा विधायक पद से इस्तीफा देने के बाद दारा सिंह चौहान सोमवार के भाजपा में शामिल हुई। भाजपा प्रदेश मुख्यालय में प्रदेश अध्यक्ष भूपेंद्र सिंह चौधरी उनके पार्टी में शामिल कराई। पूर्वांचल के चौहान नोनिया वोट बैंक पर मजबूत पकड़ रखे वाला दारा सिंह के भी मंत्रिमंडल में शामिल कल जाई। योगी मंत्रिमंडल में फिलहाल मुख्यमंत्री सहित 52 मंत्री बाने। पार्टी सूत्रन का कहल बाटे कि मंत्रिमंडल में विस्तार में राजभर और दारा सिंह के अतिरिक्त भाजपा के भी एक दो पूर्व मंत्री के फिर से सरकार में जगह मिल सकेला। वहीं आगामी लोकसभा चुनाव के ध्यान में रखत हुए जातीय संतुलन खातिर एक दो नया चेहरा भी मंत्रिमंडल में जगह पा सके ना। जब ए पर ओम प्रकाश राजभर से सवाल पूछल गईल कि का वो मंत्रिमंडल में शामिल होके जा रहल बाने, तो उनके द्वारा ए पर जवाब देले से बहुत ही बचल गईल। उनके द्वारा कहल गईल कि हम कोनो भी जवाब 18 तारीख के बाद देब। आप सबको बता दी कि 18 तारीख के बैठक बाटे एनडीए का। अब ओकरे बाद राजभर ए पर कुछ बताइए। लेकिन जोना तरीका से भाजपा और सुबह सपा के बीच एक गठबंधन भइल बाटे लोकसभा चुनाव 2024 में। फिलहाल जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आपसे जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। तब तक खातिर नमस्कार।